जम्मो संगवारी मन ला राम राम जोहार। संगवारी हो, 1 नवंबर के एक फिल्म अवइया हे, जेकर अगोरा आप मन ला बिल्कुल बेसब्री से रही, काबर कि हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार, सुपर डुपर स्टार अमलेश नागेश के फिल्म अवइया हे 1 नवंबर के, और एखर साथ म जोड़ी के तौर पे हे दीक्षा जायसवाल। त दोनों के जोड़ी आप ला देखे बर मिलही। पहला गाना आ चुके हवय, कहाँ? गोल्डन ड्रीम्स के जो यूट्यूब चैनल हे, वहाँ पे आ चुके हे। एखर निर्मात्री, निर्देशिका भारती वर्मा जी हवय, साथ में सह निर्माता के रूप में आपके श्याम टॉकीज रायपुर वाले जो है लाभांश तिवारी जी हे सह निर्माता, वी नरसिंह जी हे, रोहन जी हे सह निर्माता के रूप में। और साथ ही साथ ये गाना ला आवाज के जादू कोन दे हे, ये गाना जो है पहला गाना है जब ले तोर संग मया होगे, ये गाना के वॉइस जो है आपके अपन स्टार सुनील सोनी जी दे हवय अपन वॉइस, और साथ ही साथ ओखर साथ दे हवय श्रद्धा मंडल जी। त ये गाना बहुत ज़्यादा चलत हवय, लोगन बहुत पसंद करत हवय। और आप मन अगर छूट गए हो तो जाके एक बार सुनो भाई, लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे दे हूँ, जाके जल्दी कन फटाफट सुनो। और हाँ, अगर रील आप मन बनात हो, रील वीडियो बनात हो, रील वीडियो बनाना पसंद है, नहीं भी पसंद है तबो जाके आप मन वो गाना में, अतका सुघर गाना है तो डांस वांस तो कर ही सकत हो ना। तो जाओ, इंस्टाग्राम में घलो आप ला मिल जाही और खूब मया दुलार आशीर्वाद दो और अगोरा रखो 1 नवंबर के। लेकिन ओखर पहली वो बहुत सारा गाना, ट्रेलर, सबो चीज़ आत रही, लगातार अपडेट आप ला सीजी नरेश के माध्यम से मिलत रही। त बस आज के लिए इतना ही, धन्यवाद। सब्सक्राइब करके जाहू ना चैनल ला, इसने मत जाहू। धन्यवाद।